जंगल झाड़ उने पहाड़। हमेशा समाज के बीच रहे वाला संचालन करत हैं भाई प्रतीक कच्छप जी। इकर ले भी कहीं खोल दो एक आठो कोई बस दूसरों साथे को चुमान देते हो। अगले बार खोजब, अगले अगले बार। बार। भाई विनोद जी, भाई विपिन जी, उपरो ले खोजा साहब, यहाँ अजीत के मन साहब, सब यहाँ जितने खड़ा है कल हिने वाला जोड़ी हुए हैं, हिने वाला सब उसमें है। तुम सबके देख लो फोटो वोटो खेल के। सब सम्मानित मेरे युवा अगुआ साथीगण और नव दंपति हमार ये तीनों वर वधु के अमर बटे से सरना माय के गोहरा की मन के जीवन में हमेशा खुशी, हमेशा सुख समृद्धि और जीवन के जे पहिया रूपी गाड़ी है दोनों दोनों चक्का मन के कभी पंचर ना हुए, दोनों बराबर से चलता रहे, हर सुख दुख में हर मुसीबत के सामना करते हुए चाला योजी मन के जोड़ी बनाए, ये जोड़ी सलामत रहे ऐसा कामना है। और विशेष करके आए 20वां वर्षगांठ संगम सरना प्रार्थना सभा टोलको द्वारा आयोजित ई कार्यक्रम में जितने भी अगुआ साथी मन आए हैं, ढेरे कोई आया, सबके नाम नहीं बोलत हुई चला, ढेरे अगुआ साथी मन आए हैं, ढेरे धर्म बहिन मन आए हैं, ढेरे माए बाप मने आए हैं, भाई बहन मने आए हैं, सबके हम अपन बटे से सबसे पहले बहुत सारी बधाई देवीला। सबके जय धर्मेश जोहार। और निश्चित तौर से आज के जे दिन से कार्यक्रम है बहुत खचाखच, बहुत रंगारंग कार्यक्रम भी रहे, प्रार्थना से ओत प्रोत आज पूरा टोलको करी सरना आज धार्मिक मन उत्साह और एक चालाइयों के प्रति एक समर्पण सबके बीच में रहलक। बहुत बेसब्री से बहुत कीमती समय देला इकर ले हम सबके फिर से अपन बटे से बधाई देवीला। निश्चित तौर से ये समाज जो है ये मेरा कोई व्यवस्था नहीं रहे, चाहे वो राजा काल हो, मुगल काल हो, अंग्रेज काल हो, वो मेरा इस समाज ऐसा समाज रहे ये एक दूसरे के हाथ पकड़ करके, चाहे वो पंडरा के रहे चाहे वो बुंडू के रहे, ना कोई कनेक्टिविटी रहे ना कोई कनेक्शन रहे, लेकिन चाला यो और धर्मेश बाबा के आशीर्वाद रहे कि बिना कुछ देखे अपने आप अपरूपी वहाँ नमर से पूछ लेवत रहे कि क्या हुआ है, हम घुस रहे हैं। तो आखिर जिस समाज के पास में कानून भी जाने से डरता था, उस समाज को आज क्या हो गया कि कानून सबसे पहले उसका गिरेबान को हाथ पकड़ रहा है। उसका सबसे बड़ा कारण है हमारा आपका एकजुट नहीं होना और हमारा आपका का जो है धार्मिक विश्वास है उसका कम होना। लेकिन आज के तारीख में हम प्रार्थना सभा है, प्रार्थना सभा कम से कम नहीं भी तो नहीं जे अपन रूप असली रूप में अगर आए हैं तो वो कम से कम 20 साल लग गए। और प्रार्थना सभा की ताकत है, ताकत है कि अगर कहीं भी अगर कोई के बुलात है, देखा था कि अगर झारखंडी के अगर पहचान करे थे तो प्रार्थना सभा के बुलाते। ये आज से 20-25 साल पहले झंडा के कोई नहीं जानता था, ये लाल तीरा जो बाढ़ है उसे कोई नहीं जानता था, लेकिन आज देख ले वह ताकत की जी झारखंड के ब्रांड हो, चाहे वो संथाल हो, मुंडा हो, हो खड़िया हो, उरांव हो, तमाम चीज के अगर देखवा तो अगर कहीं भी देखवा तो सरना सरना जे सरना साड़ी बोला है ना, बहुत कोई लालपन साड़ी बोला है ना, लेकिन आज के तारीख में ब्रांड हो गया। आज के तारीख में पहले हमने कल पिंधत रहे, लेकिन कल के तारीख में देखा वो भीतरे में घुसल रहना रहे, बीच में हम इनके ढेला मार दो था, दिक्कत हुआ था। आज के तारीख में कहे के मतलब हम इसलिए इस बात में बोलते आज भी ताकत है और प्रार्थना सभा ऐसा चीज है, माध्यम है। लेकिन कुछ साथी आज भले लुटाए गए लुटाए गए, लेकिन भी कहवा कि नहीं हिया मत तो मतलब मर्द के आवे के, हिया तो औरत के आवे के नहीं। अरे बेहुदा, पहले तो अपन के तो पहले बचाता ले, गांव के तो बचा ले नहीं और दूसरा जगह ठेका लेके रही थी। पहले पहले बचाते ले तो अपन गांव के, अपन मड़ई के, और जहां जहां देखा मूर्ति लगा ला वहां पहन के खत्म हो गया। जहां जहां मूर्ति लगाला हुआ देखा, मूर्ति लगाए के मतलब वो प्राण प्रतिष्ठा कहलाएला। तो प्राण प्रतिष्ठा के संस्कृत आऊ लगा, मंत्र आऊ लगा। हमार पहन तो का कर ओ दुख सिंह बोंगा के देख करके अपन गोहरा थी नदी नाला डोड़ा गढ़ा सबके याद करके कोना कुची के याद करके अपन गोहरा लागल। लेकिन जहाँ पे मूर्ति के स्थापित हुआ थे, मड़ाई में मूर्ति के स्थापित हुआ थे, तो जो पाहन कर जो वर्चस्व रहे वो समाप्त हो गया। वहां पे क्या होला, वहां फिर अब मंत्रोच्चारण, तो मंत्रोच्चारण में तो जगह नहीं है। मंत्रोच्चारण में पाहन अगर हमारे को अगर जाना ला तो बताओ। तो ये है धीरे धीरे करके पहला चीज है गांव जो परिवर्तन हुआ थे उके रोकना है। ये अपन जो पाहन में जो कुटरघात हुआ थे उके रोकना है। पाहनों में कम अड़ियल नहीं है, बहुत टेढ़ा बोले बोलवा का कि वो रुकर मौजा जुन लगे, अरे रुकर गांव जुन लगे। अरे भैया के लुकर गांव के लूटा था, कहीं तोर गांव के लूट में बारी तो तोड़ो आप, तो एक बारी बारी से करके धीरे से बड़ा दुख लागेला। लेकिन आई किस प्रकार से, जिस प्रकार से सरना माए के आशीर्वाद देखा, कोई आस्था पहले धर्म के प्रति रखे थे, आस्था इसीलिए रखे थे। कहाँ देखा ला, अच्छा हमके बतावा तो कहाँ देखा ला कि 21 दिन के उपास, 51 दिन के उपास बिना खाए पिए पानी और गुड़ पानी के पी करके 21-51 दिन के उपास कहीं सुना ला देखा ला? चाला यो के आशीर्वाद है कि तू इनके उपास मिलेला और 51 दिन तक उपास बनाला। कहीं देखा ला 51 दिन के उपास, 101 दिन के उपास एक पहाड़ के हम देखिए, बेड़वारी के पहाड़ के 101 दिन के उपास देखिए। हम दंग रह गए भैया 101 दिन के उपास, बाप रे बाप। और हम बोले कि कोना में जाके हम धीरे से बोलिए बोला कि कुछ खा ले कि नहीं खा ले, नहीं खाए, अन्न ग्रहण नहीं कर लो, गुड़ पानी के पीला लेकिन अन्न ग्रहण नहीं करना। 101 दिन सेवा करते रहा, सेवा करते 101 दिन। बताओ तो हमरो गांव में हमके भी लागत रहे कि सलाई बूढ़ा मन ठाकत को वैसे तू मने बता ले कि जे मेरा पानी नहीं आवत रहे, पानी नहीं आवत रहे तो मने दूड़े करम खेले गेल, तो खेलते खेलते करके पहाने गायब हो गया, पहाने गायब हो गया। वो बिरसा मने जाए रहे जे दिन शिलान्यास करत रहे, तब बोले कि ठाकत हो भाई बूढ़ा मने, तो बोले कि नहीं बाबू हमने खेलत रहे। देखते देखते पहानू गायब हो गया। और ठीक 10 दिन के बाद में उन्हें पहान बुलवा लग सबके, अब वही जगह फिर दूढ़े करम खेलना है, वो सबके देखा थे लेकिन उनके कोई नहीं देखा। 10 दिन के बाद में वो देखार होला और सबके बुलालक, वह बतालक कि उनके पूछला कि का के खात रही, तो बताला कि वही लाइन देवत रो हमके केवार के चिवड़ा और आंवला के पतई के चिवड़ा। तो ये हमके भी यकीन है, लेकिन वो बताला कि हम लोग थे हुई। तो ये चाला माए के शक्ति है, ये चाला माए के ताकत है, ये जो मौजा क्षेत्र मौजा है उकर ताकत है, इकर में आस्था रखने की जरूरत है। नहीं सकती हमने के बोले सर, तो हम से बड़का बेईमान और कहा मिली, 1 रुपया मांगबे तो हाँ का कर देबो 1 रुपया, लेकिन सबे को चंदा कर करके अपन अपन के बनाए लगा। लेकिन कहियो सोचला कि हम इनकर मड़ाई के कैसा लीप लाइफ के रखबाई, कहियो सोचला कि हमरे कर सरना, अरे सरकार देवी तो देवी, नहीं देवी तो नहीं देवी, लेकिन हमार ठीक तो है, जब हम खाती तो एक कोना एक मुठा डाल दे उसे चंदा के रूप में, ये तो करे खोबी ना। तो कल के तारीख में सरकार तो नहीं देवत रहे, कल के तारीख में तो अपने करत रहे हमारे जो पूर्वज बने, आज भी करे के जरूरत है, जज्बात के लाने की जरूरत है। सब समाज सब धर्म अपने लिए करता है, लेकिन हम ऐसे हैं, हम जबकि पाहन दे ही, पाहन दे ही उनके साथ खेत के दे ही, लेकिन वो खेत के बेचे लागल जाए, बड़ा दुखद लागेला। अरे वो समाज का संपत्ति है, तेरा बाप का थोड़ी है, समाज है। जिस दिन समाज का करोगे तुमको सेवा करने के लिए दिया। तो ये परंपरा पहले आजकल के जैसे जावाला पंडित मन पूजा कराए ना तो दक्षिणा देवा, तो कल के तारीख में का रहे कोटवारी कहे ले दिली कि हपुआ भी एक टुकड़ा एक पौवा दिली खेत समाज दिया, पाहन पूजा करी 2 पौवा उके खेत टाड़ दिली। तो ये व्यवस्था हमार है। लेकिन आज के तारीख में लगा थे कि हमार जो है तो भगवान दे रहे, चाला माए दे, चाला माए थोड़ी दे, हमिन दे रहे, चाला माए के सेवा करे ले दे, लेकिन जब तो चाला माए के सेवा नहीं करबे तो हटा दे भाई। ये चीज के लाने को तो चीज के बात करे। तो दूसरा चीज है हमरे, अच्छा हिया भी ढेर माए बाप मनावाला अपन गीत के अपन भजन के कह लोलर भाई देवाला। अरे दूसर का करत है पहले वो तो देखा, दूसर के भी देखे के प्रयास कर, काम अपन के देखा लियो, हमार के सुनला सुनला नहीं सुनला नहीं सुनला हम भाई के लियो। फिर दूसर के भी सुनने की जरूरत है। थोड़ा सा डिसिप्लिन ला, ठीक है। अब दिन भर आएगी तो बिहान 8 बजे से आया और हमारे जैसा नेता लेट से आवा तो हम सुने ले थोड़ी आया, लेकिन भजन तो सुन सकला ना दूसर के। तो दूसर के भजन के सुने के जरूरत है। और आज के तारीख में एक चीज जरूर कहा कि प्रार्थना सभा में वो ताकत है। देखा, ये प्रार्थना सभा तुरने के then है। ठीक है, झारखंड में भी सरना कोड लागू नहीं हुए, धर्म कोलम लागू नहीं हुए, लेकिन ये सरना प्रार्थना सभा का then है। आज कहते हुए प्रतीक, कहीं हमको कोई दिक्कत नहीं होता है कि इसी राजेश कच्छप का घर में नीति निर्धारण होता है कि कौन किसको किसको कैसे करना है। पूरा 14 लाख सबसे बड़ा समूह अगर कोई अगर पूरे झारखंड में मानव श्रृंखला किया तो सरना प्रार्थना सभा का then है। तो हर गांव को निकाला, उस सरना को देने के लिए विवश किया सरकार को। ये ताकत है हमारे और आपके बीच में। इस ताकत को हमको समझना है, इस ताकत को। लेकिन आज के तारीख में आस्था सबसे बड़ा चीज है, विश्वास सबसे बड़ा चीज है। इस विश्वास के डीजे मत देवा। और आवे वाला दिन में अगर कोई कहता है, अगर आज झारखंड अगर बचा हुआ है, झारखंड बचा हुआ तो सरना प्रार्थना सभा की एक अहम रोल है। रांची तो खत्म सा हो गया। अगर सरना प्रार्थना सभा अगर रोड में नहीं निकलेगा, अगर धर्म कर्म के लिए नहीं निकलेगा, तो रांची तो खत्म हो गया। कहीं देखने को मिलता है क्या? अब देख लीजिए। और एक चीज बताया चाहती हूँ, वाहन मन के स्पष्ट रूप से आग्रह करे चाहती हूँ। और अगर जो हमारे धार्मिक जे धर्म अगुआ दीदी बहन मने हा, ये सादा पट्टा के रूप में जो बैठा कर जो प्रयास करे लागल ला, खत्म कर दे इस चीज के। समाज में इस चीज के भी जागरूकता आवे के चाहिए। जमीन रही, हम बचब, हम बचब, सरना माय बची। अगर समर बाल बच्चा के अगर कुछ विरासत में देवे के है, तो हमके इस रूप में भी आगे बढ़े के जरूरत है। आज के तारीख में अपन धर्म के प्रति और तभे जो है ना आदिवासियत तो बचे, आदिवासियत तो बचे और नहीं तो आदिवासियत भी समाप्त हो गई। और जितने भी खास करके छुआ पुता है, आज के तारीख में तो आदमी बोला है ना कि पियाक जाइत लगे, वो तो पियाक जाइत लगे। पहले बदनाम जरूर रही, लेकिन आज अगर किसी को अगर पीर अगर कोई सुधार किया है समाज में तो प्रार्थना सभा का। पहले आदमी सब सप्ताह भर हमरो कर माए बाप दादू बने पियत रहे और बिहाने से ओहे जगह आंगना और ओहे जगह का बाहरे करत रहे। एहो सच्चाई रहे। मन के पहल से आदमी बिफे के एक दिन पहले शुरू में छोड़े के प्रयास कर लें, उकर बाद में बूंद के छोड़े के प्रयास कर लें, उकर बाद में सुकुआर के भी छोड़ना है। जब 3 दिन छोड़ना है तो सप्ताह भर भी छोड़े शुरू कर दिले। आप तो जे मेरा मेहमान हुआ था से मेरा पियत खाता। ई है ताकत, ई है सुधार। धार्मिक सुधार भी हुए हैं, सामाजिक सुधार भी हुए हैं और आर्थिक सुधार भी हुए हैं। वही ले ये छुआ मन के खास करके हम जो छोट भाई बहन मन है, मन के ढेर सारा आशीर्वाद है कि सरना माए, चला माए, कहियो धर्मेश बाबा मन के ऊपर में कभी भी कोई विपत्ति ना आवे देवे। विश्वास के साथ आज एक नया एक खर्चीला चीज रह सके छोड़ छाड़ करके आज हमें सरना में शादी कर रही है। देखा, एक ऐसा रहे, राजेशो कच्छप कर सकत रहे, राजेशो कच्छप कर सकत रहे बाहर शादी, लेकिन एक चीज है, पहल तो करना पड़ेगा। पहल करना पड़ा, हमने भी पहल किया, हमने भी पहल की और हम भी वह प्रयास कर ली कि हम भी सरने में शादी करेंगे और अब सरना में हम भी शादी कर दी। क्योंकि लोगों को लगना चाहिए कि नेता लोग क्या अगुआ साथी केवल बोल रहा है, लेकिन हिम्मत हमें ए बहन मने हमो शादी के लिए सरने में बोले, चिंता मत करो, ठीक बोलो, ठीक से रहा। तो आज के तारीख में छुआ मन के फिजूल खर्ची जो हुआ थे, अगर इस टाइप के जगह हमने के शादी ब्याह भी हुई, शादी ब्याह में तो खर्चो बची, हम लोग के बुलावा ही नहीं होने से ढेर ढार के। तो आज के तारीख में सबके ऊपर में सबके छुआ पुता ठीक ठाक रहे। आज 20वां वर्षगांठ दोनों के सौभाग्य। हर कोई अपन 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 सामर्थ्य के आधार से अगर जेकर ताकत है, जे गांव के जेकर ताकत है 50 गांव के बुलाहन, जेकर ताकत नहीं है 5 गांव के बुलाहन। और एक चीज जरूर बोला, मृत्यु जे हमर जे है, जे मट्टी गढ़ा जे है, मट्टी गढ़ा में जे अगुआ दीदी मन हा, अगुआ बाप भाई मन हा, वो मने जरूर जावा। बहुत कोई एकला हो जाए ना, हमनो बहुत टेढ़ा हे तो रान एखन जाबी, पहले जावा, पहले जावा और उके सहारा देवा। और जे ये भी है विधि है उके शुरू करा प्रार्थना सभा के, पहले जावा, पहले जावा तो उके एक तो सहारा लगे, नहीं तो फिर लेगा थे तू इन हइये ना खा, तो फिर आदमी क्या करवे। तो विश्वास वहाँ से भी करे के जरूरत है। तो थोड़ा सा संघर्ष है, थोड़ा सा मेहनत है, थोड़ा सा कुर्बानी है। जैसे रिटायर आदमी के क्या करे, हे बहना वहना ठीके ठाक शुगर नहीं हुए है, ठीके खाद पिया तो है, धर्म कर्म के लागल है, धर्म कर्म में ऐसने आदमी मन के भी लागे के जरूरत है। तो आज सरकार करे ना करे, लेकिन बचाने का संकल्प हमको लेना है। एक मुट्ठी निकालेंगे अपना पेट में, अगर एक मुट्ठी डाल रहे हैं तो एक मुट्ठी समाज के लिए भी निकालेंगे। कल ये समाज देने वाला समाज था, निश्चित मानिए अगर आप थोड़ा संगठित हो जाइएगा, फिर से देने वाला होइएगा, चाला माँ का आशीर्वाद हमेशा रहेगा। और क्योंकि फिर बिहान से आए हैं, ज़्यादा नहीं कहते हुए, ढेरे बोला थी कहते ही बोलत हुआ, तो ज़्यादा नहीं बोलते हुए जितने भी हमारा अगुआ जो साथी मन हैं, फिर से मन के नया कन्या मन बेस बेस मिले वह करे लागल ही और अगुआ, लेकिन समाज को कभी छोड़ो मत। हम इनके आदमी के एक चीज़ है, जे आदमी बड़ा आदमी, जे आदमी जैसे हो प्रोफेसर लगे, बड़ा आदमी बन जाए ना, पढ़ल लिखल हो जाए ना, तो समाज के गांव घर के छोड़ दो ना। कोई बढ़िया व्यापारी बिजनेसमैन हो तो समाज के छोड़, जब बढ़िया नौकरी कर लो है ना तो समाज के छोड़ दो ना। अरे हम कहाँ मना करे थे कि तो मत लगाओ ठेका, लेकिन अपनों गांव करके मत छोड़ भैया। बहुत कोई तो अपन माए बाप के चिन्हे ले भी इनकार करे। हम एक तो हमारे एक जन आया रहे, हमको भगाया दिली, बस पहले तुम अपना गांव नहीं जाती हो, यहाँ से हमारे ठिन आया रहे एक जन कि हमके तन से बात करवाए दे पोस्टिंग ले। हम बोले कि गांव कहाँ है, तो गांव तो जाते नहीं, तो भागो यहाँ से। फिर जो आदमी गांव में नहीं रहता उसके लिए मेरे घर में कोई जगह नहीं। जितनो बड़ा आदमी बन जाइए गांव को नहीं छोड़, और जे आदमी जो गांव के छोड़ा ना मर जाए ना, तुम मन के पाँचों ठो आदमी नहीं भेटाए। और शादी में वो जो बरतिया, हम इनके शादी में नाचे के लाग बकाइला, नहीं तो ऐसा ना हो कि शादी ब्याह हुई 5 जन के आवा नरे नाच देवा तनी से, आवा नरे नाच देवा तनी से, ये स्थिति ना आए। बहुत कोई उसने ना करत है। और गांव के नाम के ना बदले देवा, मौजा के नाम के ना बदले देवा, हम आग्रह करे चाहिला ताकि हमार गांव गंडा उकर नाम रोशन रहे। अब ज़्यादा ना कहते हुए नव दंपति के फिर से हमार बटे से बहुत सारा शुभकामना है नया जीवन के। चाला यो संपूर्ण आशीर्वाद मन के देवे, धर्मेश बाबा आशीर्वाद देवे, आवल गेल सब कोई। आप इतने इतने के तो बोर्ड कहाँ से चुबाए है, जगह से जय धर्मेश के देवे सब कोई। तो हम इतने कही के अपन बात के नया बेहतरीन कार्यक्रम के लिए सबके हम अपन बट से बहुत सारी बधाई देते हुए अपन बात के समाप्त करे चाहिए। सबके लाए जोहार, जय चाला, जय धर्मेश।